हाँ, तो आ मितान, तो गोठियाबो। हाँ। बताबो अब, है ना? हाँ। चेतन। हाँ। या, का हो गे? अरे, वो मत बैठे साहब, वो अरे। चेतन, कुर्सी ला, वहाँ का सगा सोदर आथे, ते मत बैठ। कुर्सी ला मंगा भैया, मैं जानत हूँ, चाल में कीरा पड़े तो। अरे चेतन, कुर्सी ला रे। आओ। अउ तो सब बने मितान? हाँ, बने बने हे। हाँ, हाँ। अउ सुना, सब ले बने बने? हाँ, सब बढ़िया, जोरदार, तैं सुना। वही के, ओकरे सिलसिला में आ रहे हैं। हाँ, काय? रिश्ता पता चले जगह वो। अच्छा। हाँ, चेतन बर। हाँ, हाँ, हाँ। बाकी वो हक खवात रहिथे मोर बिहाव बर, बता न कहाँ के रिश्ता ते। हे, पोर साल नहीं करे नमन जी। अरे वो, वही कहा था क्या, जेकर टूरी को हमें छटा रहिथे? हाँ, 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 हाँ। अरे हाथ पाँव जोड़ो तो दम है, ओकर मन के नहीं, हाँ, हाँ। अरे, वही घर हरे, लेकिन लइका वो नो है, लइका दूसरा है। जान ना कि ओकर जो छोटे गुड़िया है ना, हाँ। हाँ, ओला देखे नहीं रहे ना मन। देख भैया, वो तेरे काल हो तैसने नहीं, मत नहीं, होगा, नहीं। ठोक बजाक बने। सुन ना, एक काम कर, हाँ। फोटो लाया हूँ मैं। अच्छा। फोटो देख ले। हाँ, हाँ। फोटो में अपन देख के अपन पास कर गा। ये हरे ओकर फोटो। देख। अच्छा। मस्त सुघर नोनी हे नहीं? सुघर हे गा, ये तो नोनी का। हैं? एक बार लइका ल तको दिखा दे, हाँ, चेतन हाँ। ला। ये चेतन। ओकर पास ले, पास ले भाई। ये देख रे, कब फूल दे लाए हे नोनी के फोटो। देख रे बाबू। मैं नहीं देखा हूँ, अरे देख ले का? देख ले, देख ले, देख ले। लाज लगथे। अरे देख ना बे। करना नहीं करना, बाद की बात है, फोटो तो देख लेगा। लगा के लेके है जी। जाते ना उधर कारण का। हाँ। अबे चेतन, एती आ, एती। काकर फोटो हे बे? कोन हरे? अबे कोन हरे बताबे तब तो। तोर भौजी के फोटो हे बे। दिखा, दिखा, दिखा महू ला। भयंकर जोरदार हे भाई। हाँ। हाँ कसम यार। कहाँ के हरे, कोन हरे बे? अबे पिछले दरी लड़की देखे ल गे रहेन ना। अच्छा हाँ, वही के खर्रा डोकरा लाए रहिते ना। हाँ। अरे अभी मोला कितिस ना भाई, माँ कसम नहीं कर लेते यार, मैं नहीं जानत रहेंव वैसने होही कहिके। चल बे, जोड़ी ऊपर वाले, ऊपर से बनथे, पता हे तोला? अरे भारी जोरदार हे भाई, माँ कसम यार। भाई चेतन, बरात रात कब लेगबे तब? चांद जैसे मुखड़ा म गोंदा के फूल, दिल मा समा गे तेहा होगे कबूल। चांद जैसे मुखड़ा मा गोंदा के फूल, दिल मा समा गे तेहा होगे कबूल। चांद जैसे मुखड़ा मा गोंदा के फूल, दिल मा समा गे तेहा होगे कबूल। गाड़ी मा बैठाहूँ एला दुनिया ला घुमाहूँ, पैसा ला पानी जैसे एखर मा उड़ाहूँ। मेहा का करहूँ, हो मेहा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया में चेंदरा हूँ। हो मेहा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया में चेंदरा हूँ। गदहा बरोबर बूता ल करथो, खाए बर देथे एहा पानी के दार। बात करत हे फूलों माला के, पहिना दे हे मोला कागज के हार। बाहिर में एहा गौंटिया बने हे, घर में देखो एकर नून मिर्चा साग। दुनिया में मेहा लोभी सुने हों, ए तो हवे कंजूस मन के बाप। मेहा का करहूँ, ओ मेहा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया में चेंदरा हूँ। ओ मेहा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया में चेंदरा हूँ। मोरो मन करथे कि गाड़ी म घूमों, हीरो बरोबर हीरोइन ला चूमों। अब हर जगह बस तिही दिखे हस, चाहे मैं अब अपन आँखी ला मूंदों। जिंदगी ला अब तोर संग मा बिताओं, 9 से 12 फिल्म ला दिखाओं, तोर बर तोता मैना बन जाओं, साथ में बैठे रसगुल्ला ला खाओं। मैं हा का करहूँ, ओ मैं हा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया, मैं चेंदरा हूँ। ओ मैं हा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया, मैं चेंदरा हूँ। ओ मैं हा का करहूँ जी, मोर बाप हे फोकटिया, मैं चेंदरा हूँ। ये काय करत हस वो? ये तोर कुर्ता फट गे ना बेटा, त एक ठो बाही धरवाहूँ कहिके नापत हंव गा एला। अरे, ओला बाद में बनाबे, तोला अभी चल ना, याद नहीं हे का? कहाँ? अरे, फलाना घर दसगात रहे गो। अरे, आजे का रे? त? अरे, चल बेटा, एला बाद में कर लेबो। भैया, भूख के मारे हालत खराब हो जाही। हाँ, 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 चल, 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 चल। हाँ। चल, चल। अरे, बने रेंगना रे। अरे, घिलत घिलत रेंगत हस। चप्पल टूट गे गो, फेंक दंव का? अरे, फेंक मत, तोला घर में बनाहूँ मैं। अरे यार, पहिन ओला। ये कैसे पहिनों तैं एला? अरे, बने पहिन ओला, बांध ले अभी। अरे, वो घर में बनाहूँ मैं। मैं कुछ नहीं जानंव, मोर बर नवा चप्पल वो ले लूँ। ले, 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 चुप, ले। होते, होते, होते। हाँ। सुन ना। अउ सब ठीक हे ना? सगा सोदर मन सब बढ़िया हे ना? हाँ, सब ओती बैठे। हाँ, तैं रो झन। सुन ना। हाँ। तोर डोकरी दाई ना वहाँ। हाँ। हमरो डोकरी दाई। हमन सोचेन हमन दोनों झन मुंडा होबो। नहीं होगो। अच्छा चुप, हमन होबो मुंडा। तुमन काबर होवत हो? अरे महूँ ल दुख हे गा, तोला दुख हे ना, ततके हमू ल दुख हे। समझे नहीं? अउ तैं कैसे अब मुंडा नहीं होय? अभी ये सगा मन आत, मिला बाद में होहूँ मैं। हाँ ले ठीक, ठीक, तैं संभाल तैं हा, अब देखबे सगा सोदर ला। हाँ। अब मैं जात हूँ, ओती मुंडा उंडा होवत हूँ। हाँ। हाँ, मोर डोकरी दाई जी, महूँ ल दुख हे भाई। हाँ। हाँ। ओती हे, ओती। हाँ। का हे, मोर बिहाव के बात चलत ना, तेकर सेती मुंडा। हाँ, त मत होन दादा, मैं होवत हूँ गा। तैं हो ना। मुंडा होवत हूँ ना। मैं कोन कहा कहात हूँ? हेलो, हाँ सुन ना, वो बरा वरा मन ला लुका देबे ना, ये आगे भैया दू झन, अब्बड़ हनथे मन तो। हाँ ठीक हे, हाँ। ये दे बे ठाकुर। चल, चल, बैठ। है नहीं? ले गा, हम मुंडा कर दो। अउ का हे? हैं? हाँ। ये भाई, ले अपन आप ला संभाल तैं हा। हाँ, होगे तेन होगे, अब कैसे करबे? है ना? अउ तैं हा अभी किसी मुंडा चुंडा नहीं होय? बस ये सब झन हो गे, तहन मैं लास्ट में हो। ले, ठीक, ठीक, ठीक। हाँ। अउ खाना पीना कति गा? घरे तीर में राखे हन, सब झन खावत, दिख जियो। ले, ठीक, ठीक, तहूँ संभाल, अपन आप ला संभाल भाई पहली। हाँ। हाँ, सगा सोदर ला देख ताक के बढ़िया ला। हाँ। हाँ, ले जल्दी पहुँच तहूँ। पहुँचों, मैं आता हूँ। हाँ, हाँ, चल चेतन। हेलो, हाँ, वो बरा वरा मन ला लुकाए रहेस ना, सब ला निकाल दे गा। मैं हा गलतफहमी में मर गे। ये मन तो पूरा देवता आदमी हे। मोला हमर लाग मानिन हो, तभो ले मुंडा होगे बेचारा। हाँ, ठीक हे, बने खवाबे, हैं? हाँ। जोरदार गा। दबा के पाँच परोसा खाएंव साले ला, अब एक हफ्ता मोला खाए ल नहीं मिले। अरे तीर तीर में गाड़ी घोड़ा ल कार रख देती जी, कमहा घर हे जी, हे जी। ओती नहीं रखती जी मैं। कका, हैं? तोर बेटा कैसे बद परे गा, चितिया गे। अरे चितिया गे भैया, हमरे मन के फांसी हो। चल तो, अरे तुम चिंता मत करो, मैं जानत हूँ, चल, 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 मैं देखत हूँ, कोई बात नहीं है। ये देख कका, ये देख। देख भैया, हाँ, देखो ना, हाँ, देख। तो तुम चिंता मत करो, तुम अपन काम करो, जाओ, जाओ, जाओ। हाँ, ए चेतन, ए बेटा, ए बेटा, उठ, अरे उठ ना। सुन ना, सुन ना। हाँ। थोड़ा बहुत तो खा ले बेटा। मैं नहीं खा सकूँ। अरे 5 दिन ले नहीं खाए ल मिला घर में, अभी खा ले। एक हफ्ता मत देबे, मैं नहीं खा सकूँ। मैं पाँच परोसा ले खाएंव बेटा, चिरई टोंटा कस मत खाए कर ना रे। मैं सात परोसा खा रहा हूँ, मैं नहीं खा सकूँ। थोड़ा वो खा ले गा। मर जाऊँ बाबू मैं। हाँ, अच्छा ढीला खा ले, थोड़ा खा ले। नहीं खा सकूँ, चल। हाँ तो चल, चल फिर चल। चल, चल, चल। उठा, उठा, उठा। चल उठ। उठ, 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 चल। चल। ले ठीक हे बाबू रे, तुमन संभालो एती। हाँ, ये लेगत हूँ मैं, हाँ। हाँ। ले जा, ले जा। आराम से चलना तो हूँ अब, अउ एकदम हिम्मत टाइप रखा था, दरवाजा लगाने। ने खा के हैं तो अतकी कला खा के एकदम अच्छे रहेंगे। हाँ, बोल। ओमन हमर गोतियार उतियार नो होगे, तो मुंडा काबर हो गेस? अरे, का हे बेटा, मैं मुंडा एकर कारण होए हँव। हाँ। अब्बड़ दिन बाद देखे नाऊ ला। हाँ। हमन हंसिया मुड़थन, त हंसिया के धार घलो खराब होवत हे। हाँ। अउ नाऊ करे दे सब मुंडा चुंडा होए हँव। हाँ। 10 रुपया घलो बाँच गे बेटा। हाँ। अउ तेरही के आत ले त खाए घलो खान मरत ले। हैं? अब तैं त कम खाए रे, ढंग के खाना इतना तोला। अरे, अभी उठर बोकर मत, घर पहुंच गे भाई। हो गे, चल। काला ओती फेंकथो यार? ए दे कका, कल के दू बांगा खीर बसिया गे रिहिसे। हाँ। उही ल फेंके हन। अरे। हव। त कल के नइ सिराय जी सगा सोदर? नइ सिराय गा। भारी कन बना रहे हन गा हमन। बाँच गे रिहिसे। बाँच गे रिहिसे। अच्छा। हव। खराब होगे पूरा? पूरा खराब होगे, बसिया गे। अच्छा। हव। ले, ठीक, ठीक, ठीक। हाँ। हाँ। अरे चेतन, ये देख ना रे। अरे दादा रे, अतका कन काजू किशमिश। ते कहाँ लेके लानेस गो? मोला त पइसा देवत नहीं। अरे सुन ना, काल खाय ल गे रहेन, त खीर खाचो ओकर घर? हाँ। कम खाए होबे, महूँ थोकन कम खाए हँव। अब्बड़ अकन दू बांगा ल फेंके हे। अब खीर में बेटा पूरा काजू किशमिश सब फेंकाय, वो सब ला बीन के लाए हँव रे। चल गो, बसियाहू चल नहीं खाना मना। ये का हे बेटा, खीर ह खराब होय के चीज हरय, खराब होगे, लेकिन एमा जेन काजू किशमिश रिहिस ना, वो कभू खराब नहीं होवय, समझे? एला छत में दौड़ सुखो दे, तहान आराम से हमन खाबो। धर एला सुखो दे। मैं नहीं सुखोंव, तहीं सुखो। छत में बने सुखो, बढ़िया हो जी वहा, सुखो ला। सारा है। मितान, का करत हस? अरे, हाँ मितान, हाँ। अरे, तारा है, ये दे, जाम रही, तेरे लग ढीला कर दा बढ़िया से, तेल आल पानी मार के। हाँ, हाँ। अगला छोड़ रे भैया, हाँ। सगा मन कल आने वाला है, बता रहे ना तोला। या, त अतेक जल्दी कइसे मितान त? करना का है जी, नाश्ता पानी कराना है, गोठ बात करना है, हो गया खत्म होगा। हम काहीं तैयारी नहीं करे मितान। अरे कुछ नहीं लगा, हो जी, कल आही, ठीक है? ऐसे का? हाँ, हम जात हूँ, हम काम है, ठीक है? ले, ठीक, ठीक। तैयारी करके रखते हैं। के बजे तक आही वैसे? वो तो 9-10 बजे तक आही हूँ मैं। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। ले, ठीक, त बैठ ना मितान। नहीं, नहीं, वो जरूरी काम है, मैं आवत हूँ। ले, ठीक, ठीक। यही पीछे सगा मन ला जी। चेतन। राम राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, ये हमर कंजूस के जेन सीरीज आवत हे, आप मन ला कइसे लगत हे, कमेंट करके जरूर बताओ। अउ आप मन ला अच्छा लगत हे, त बिल्कुल शेयर करो, सब्सक्राइब करो, लाइक करो। अउ ये हमर कंजूस के सीरीज ह हर सोमवार के आही, त एला देखे बर हर सोमवार के हमर से जुड़े रहो, बने रहो। एकरे साथ जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी मोर बाप हे फोकटिया में चेंदरा हो।